मन के, नोनी मन के कपड़ा ला। दिखा दे नोनी। देखो, ऑनलाइन से मंगाए रहेन हमन ह। माई पीला धान ला सकेले ल लगत हन। वो मन ला देखो, माँ मन ला का करत हे। अउ एक झन नाचत हे। अउ मैं पूरा अतना सारा सकेले हूँ संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। शॉपिंग हो गे हवय, चप्पल, जूता, लुगरा, कपड़ा लेवा गे हवय। खुशी के मारे खिड़की बचे रहिस हवय, तेन ला पोतत। बिहनिया बिहनिया के राम राम, गुड मॉर्निंग। आज मोला इहाँ आए तीसरा दिन हरे, अउ आज चौदस हरे, त आप मन ला चौदस के गाड़ा गाड़ा बधाई मोर तरफ से अउ मोर पूरा परिवार के तरफ से। तो संगवारी हो, मोर वीडियो में बने रहू शुरू से लेकर लास्ट तक। आज हमन 14 ठोक दिया जलाबो। आप मन के साइड 14 ठोक दिया जलाथे कि नहीं जलाए, कमेंट करके बताहू। अउ आज आटा के दिया जलाथे संगवारी। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ छत में। अउ हमर धान ह एक हफ्ता पहिली के लुआ गे हवय, अउ घर में भी ला डरे हवय। थोड़ा कच्चा रहिस हवय, त छत में पूरा सुखा हवय। एदे आज सुखा गे हे, त माँ सकेलत हवय धान ला, ओसाए के बाकी हवय। अउ ए देख हमर गांव दतरेंगी। अउ ये हरे हमर पीछे साइड वाला बाड़ी साइड, जेमा लाल भाजी, धनिया, मेथी, करेला, नींबू, इमली, बहुत सारा पेड़ हवे संगवारी हो। ए देख, तो संगवारी हो, आप मन के साइड धान लुआ गे हे कि नहीं लुआ हे, कमेंट में बताहू। हमर घर के तो लुआ मिंजा गे हवय, बस ओसाए के बाकी हे। माँ सकेलत हवय। माई पीला धान ला सकेले ल लगत हन। वो मन ला देखो, माँ मन ला का करत हे। अउ एक झन नाचत हे। अउ मैं पूरा अतना सारा सकेले हूँ संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। थोड़ा बस माँ सकेले रहिस ओतना टाइम, ओकर बाद अभी बहुत सारा सकेल डरिस हे। ओ दे, बड़े नोनी ह माँ के बहुत मदद करत हे। अउ ये बस गिजिर गिजिर करत हे। एकर तो सिर्फ एक ही ठो काम रहिथे, गिजिर गिजिर करना। संगवारी हो, देखा हमर घर के गली। एकर शॉपिंग हो गे हवय, चप्पल, जूता, लुगरा, कपड़ा लेवा गे हवय। खुशी के मारे खिड़की बचे रहिस हवय, तेन ला पोतत हे। अइसने टेम्पररी बस। कहाँ पोता हे, बने से पोत ना। अइती बर ला घलोक देख। अउ कुछु लेके बाँचे हे का? आई? सांटी त आए रहिस त ले नहीं ले रहितेस। अउ कुछु तोर बर कुछु बाँचे हे? तो संगवारी हो, देखो हमर घर ला, मैं बोले रहे हूँ ना दिखाहूँ घर ला अइसे कहिके। मैं नहा धो डले हवं, खा पी घलोक डले हवं। अउ देखो एकर मन के, नोनी मन के कपड़ा ला दिखा दे नोनी। देखो, ऑनलाइन से मंगाए रहेन हमन ह। ये बड़े वाला नोनी के कपड़ा हरे। अउ तोला घलोक दिखा। ए दे, एकर हरे संगवारी हो। अभी ब्लाउज ला सिलना हे हमन ला, तो अभी सिलाई करबो ब्लाउज के। अउ एकर मन के लगभग लगभग पूरा शॉपिंग हो गे हवय। अउ चप्पल ला घलोक दिखा ना। यही। हाँ, एक झन के हरे, हा बड़े वाला के हरे। अउ ये हरे एकर, ये गिजगिजिन के हरे। तो आप मन ला एकर मन के कपड़ा अउ सैंडल कइसे लगिस हे, कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ पूरा शॉपिंग हो गे हे, अउ बाकी सब चीज ह एती बर रखा हे अलमारी साइड में। तेकर खुशी म नोनी बहुत सारा काम करिस हवय। अउ एक झन एती बर हवय, ये दे, देखत हे। ये हरे मोर छोटे से रूम, पूरा पड़े हे चोरो बोरो मोर गांव के, देख सकथो आप मन ह। तो संगवारी हो, मोर भी पूरा शॉपिंग हो चुके हवय। ये देखो, मैं मेहंदी वेहंदी लगा डरे हूँ, नोनी लगाए हवय मोर हाथ में मेहंदी ला। लेकिन मैं आज के ब्लॉग वीडियो में अपन जो जो शॉपिंग करे हूँ, ओला नहीं दिखाऊँ संगवारी हो। डायरेक्ट मैं लक्ष्मी पूजा वाले दिन जब तैयार होहूँ ना, मतलब कि नेक्स्ट वीडियो में मैं आप मन ला मैं का का खरीदे हूँ, ओला पूरा तैयार होके दिखाहूँ संगवारी हो। भरपूर के संगवारी हो, दिन भर काम काम में। ये दे मैं नोनी ब्लाउज ला सिलत हवं अभी। ये दे पूरा कंप्लीट नहीं होए संगवारी हो, कंप्लीट होही तो मैं एक बार फोटो जरूर दिखाहूँ ये वीडियो में, तो बने रहो संगवारी हो मोर वीडियो में। तो संगवारी हो, हमर घर के नोनी मन हा सुआ नाचे बर आए हे, आप मन देख सकते हो। देख सकथो, मैं आज फाइनली कंप्लीट कर चुकी हूँ एक ब्लाउज ला। ब्लाउज कंप्लीट करे के चक्कर में बहुत रात हो चुके हवय और देख सकथो मोर आँखी में कतना ज़्यादा नींद भरे हवय। और गाँव में हवं त बिहनिया ले भी उठे लगथे संगवारी हो। तो फिर आप मन ला मोर छोटे से ब्लॉग वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दो, मोर चैनल में नया हो तो एक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। इसने मया दुलार देत रहू त मैं नया नया वीडियो लेके आहूँ संगवारी हो। और दीपावली के आप मन ला बहुत बहुत बधाई हो इन एडवांस में। कल हरे लक्ष्मी पूजा, तो फिर कल के ब्लॉग लेके फिर आथों संगवारी हो मैं हा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।